करणार. शेळ्या आणणार रे इकडं, मी तर रोजदारीन हे सांभाळणार. त्याच्या मायच्या नवऱ्याचं. कचरा का घरेर शेळ छोडणी आहे. ते खागे वावडी लोक घरेर शेळी बांध मेरीच ना, कुडकुडा एवढी लारेच. चट गहू, गहू खाईली तर गहू तुम्ही इकडं आणायचाच नाही. हा. गहून पाळी दोरी काय ना, लोकुर कारेचो येरबर धासन. गहू पोटरा मारो साब, पाळी दोन रे. पाणी संपा गो. पाणी चूक काय? हा? अब काय? शेळ्या ढोर आणा रे परो. रोजदारी नेहमी सांभाळणार. इथं काय खाणार बबुरा खा, खाणार खायलेत. आज ते गहू सुका गोनी रे, पाणी लाव नी घालो नी रे मा. अरे की मग राम्या राम आहे. आज पाणी माणी दोनी रे. हो. सदर रोज आप कसी पाणी आहे तो पाणी देईनी काही ना. गहू कचरो लान पेरी पासो. हा, काही खडियारो, की काही जणी देखत असी. एक छोरा व छोरा लार लागो साब. कती खेतेम काम करेनी काय रे, मन काट रे साब. एक जणी जर रोजदारी लागली भोळो काय. हा? पिसा छेनी काई न मोदी एक पिसा देईनी काई न मना. फिंगर जोडो रे, फिंगर जोडो. जोडो. सारी लोक भांडरे. गहू माणूस दो जरा खाणी येतो दो खाय ना. बिनियार दे गहू काय आरो. हा, आणि इडे सारू दासनाचा. अब काय चॅनल एगो, ई चॅनल मानना मस्त वाणी देखेरो न मना अब दिसा तयार करो. अब काय करू? आत्या रोजी हिडे वावळो. मार एकली रोज काय. हा. आणि येन मेल जाऊन मग मरगी तो मरगी एवढी. काय ना. मर जाळे. खडे रोत्या गहूमा छिनाऱ्या. आणि येडे करी खारेच आहे तो, आहे तो. तार बाप काही गाळी शिकाय तो काही तो ना? हा, मार बाप गाळी, मार बाप काम कर कर, मार डोकरा काम कर करन चले गो. ए खेते मा येडा बनवा शेती दीदी तू. मार छोरी. काय तडे रोया छिनारो, काय करू? गहू तरी आय देस बापू महाराज, खायू. देख रे, सुंदरिया महाराज, मार येर पगार दिने कोणती, आयनार, आयनार, चष्मार. याडी गहू से सुका गो, पाणी छेनी, वावडी सुकागी. काई करू, छोरा मार जको वने ना साटा तोड़े चले गो. अभी जसे गहू पेरे तो जको चक वावड सुकागी. सुंदरिया बापू म्हणजे रे ये. लाडकी भेनेन खूप पैसा छोड रे तो रे, हमार गोर गरीबेन दो. जरा काट गरीब छा, ज्ञान गरीब छा हम. खळे शेळी बंदी करना को काय? शेळी बंदी, तुरी दाणा दाणा हे रे. काई करू हाबू सरी मन भूक लागरी बाटी छेनी. जाऊ तू घरे. मांग तुंगार खाऊ तू रे बाटी. बाटी मांग तुंगार खाऊ तू. आता मार खेत कतराक संभाळू. मर बेचा दो बापू, हार गीचू आबा, हार गीचू. बोल बोल नी हार गीन, कर कर नी हार गीन, हिडे ओ कनासे पिसा आव चुको. बरच मर जाऊ चुको. केरीचू नी? हिडे पसंद आवो ये तो लाइक करो अन पिसा छोड़ो. एकरे गो, एकरे रो सब साली, ये रो हिडे रो सब सालन करो, सब साइल करो आवी हिडे पसंद आवो ये तो.